ज्वजलपा। जि रोजिना सुवाल, जि छम्ह कलाकार खः। थ्व जि क्षेत्रखे वइ चाहिँ 6 दँ ति जुइ धुंकल। जिगु जब नं छुट्टै दु। जि एक हिसाबं चाहिँ फार्मास्युटिकल कम्पनीखे चाहिँ डिस्ट्रिक्ट सेल्स म्यानेजरया जब नं यानाच्वंगु दु। तर जि थ्व कलाकारिता क्षेत्र नं त्वःतागु मरु, जि एकदम इन्ट्रेस्ट जूगु दु। जि कलाकारिता क्षेत्र नं वये कन्टिन्यू यानाच्वंगु जुलिं जि छम्ह कलाकार खः धयाः जिगु परिचय बी। आः थ्व न्हूगु चिज धयागु, आः थ्व वइगु भाद्र 10 गते झी सरिता महर्जनयात चाहिँ सहयोग यायेगु हिसाबं छगू प्रोग्राम यायेत्यंगु दु। व प्रोग्रामया लागि चाहिँ जि व रेशमी मेम्ह कलाकार, जि व रेशमी महर्जन मिले जुयाः छगू डान्स पर्फर्म यायेत्यंगु दु। उकिया लागि चाहिँ प्र्याक्टिस हे यानाच्वंगु दु। म्युजिक भिडियो नं खँ जुयाच्वंगु दु। संकिपा नं छगू निगू संकिपा खँ नं जुयाच्वंगु दु। अय्‌जुयाः जि उकी व्यस्त धायेमाल। फरक ला दु। न्हापा नर्मल जूबलय् ला जि स्टेज पर्फर्म जक यानाः चाहिँ अप्वः छुं नं जिगु परिचय मरु धाइ थें च्वं। आः छम्ह कलाकार जुयाः नं थःगु प्रोफेसनय् न्ह्यागु हे सफल जूसां थ्व कलाकार जुयाः नि चाहिँ कलाकारिता यानाः चाहिँ छम्ह निम्ह मनूतय्‌सं जितः म्हस्यू धाइ थें हिसाब जू। जि चाहिँ छम्ह निम्हस्यागु चाहिँ दिमागय् चाहिँ लिपा छ्यंक दयाच्वनी धाइगु चाहिँ जि आशा दु। फर्स्ट चन्द्रमान याना जि नेपाल भाषा संकिपा चन्द्रमान, ज्ञानपु स्टाइल, तीन टिका महाबिका याना। आः छगू नेपाली फिल्मखे नं जिं गुड बाई काठमाडौँखे छगू रोल अथवा चाहिँ एक पलखे नं, नेपाली फिल्म एक पलखे नं जिं चिरौं रोल यानागु दु। न्यागू फिल्म धायेमाल। परिवर्तन ला यक्व जुल। न्हापा चन्द्रमान याइबलय् चाहिँ थःगु इन्ट्रेस्ट हिसाबं अझ भतिचा प्रोफेसनल जुयावल धाइ थें जितः मन्यू। जिगु जक मखु कि मेगु कलाकार फुक्कसिया हे। न्हापा चाहिँ जे छगू त च्यानल नं यक्व वल, नेपाल भाषाया लागि च्यानल नं वल, प्रोग्रामत नं वल। अय्‌जुया चाहिँ नेपाल भाषाया थ्व कलाकारिता क्षेत्र, थ्व म्युजिक भिडियो, संकिपा नं आः यक्व भचा प्रगति हे जुया वनाच्वंगु दु धयागु जिगु बिचाः दु। टेक्निकल रूपं नं, बजेट, इकोनोमिकल हिसाबं नं फुक्क याना। धात्थें धायेगु खःसा ला मगाः। थःगु खर्च, न्हिया खर्चया लागि चाहिँ थौंकन्हय् खर्च चाहिँ वल धायेमाल। न्हापा चाहिँ व खर्च नं मगाः जिं स्वयेबलय् चाहिँ। आः चाहिँ एटलिस्ट व खर्च चाहिँ गाः, तर छेँ व्यवहार चलेत चाहिँ कलाकारिता क्षेत्र दकन चाहिँ धात्थें धायेगु खःसा चाहिँ मगाः। पाः ला यक्व पाः। छगू चाहिँ मोडल भिडियो याइबलय् छन्हु खँ सिधः, अले टाइम टाइम कन्सेप्ट नं चेन्ज याये फु, एंगल नं चेन्ज याये फु, थःगु नं कन्सेप्ट याये फु, फिक्स नं जुइ मखुत। तर फिल्मखे चाहिँ छगू स्क्रिप्ट, फिक्स स्क्रिप्ट जुइ हे जुल, अब डायलग डेलिभरी जुइ हे माल, म्युजिक भिडियोखे ला लिपसिङ जक जुइ जुल। आः छु रेडिमेडखे झीसं एक्ट जक याउ जुल। तर संकिपाखे चाहिँ थःगु हे रोल क्यनेमाउ जुया संकिपा चाहिँ म्युजिक भिडियो चाहिँ भचा थाकु थें च्वं। दकले न्हापा ला फुक्कसिनं चाहिँ गुगु लाइनखे जुइ खः, सपोज, जि कलाकारिता क्षेत्रखे नृत्य जुइमाल, जि चाहिँ डायलग डेलिभरी जुइमाल, जि एक्सप्रेसन जुइमाल, उकी पर्फेक्ट जुइमाल। एक्जाम्पल, क्यामेराम्यान दुसा चाहिँ वइ एंगलखे चाहिँ पर्फेक्ट जुइमाल। जिं स्वयेबलय् चाहिँ छगू इन्ट्रेस्ट खँ जक मखु, फुक्कं सय्‌का, सीका वःसा, अले इन्ट्रेस्ट बिया वःसा चाहिँ भचा डेभलप जुइ ला धइगु चाहिँ जि बिचाः दु। थ्व ला एकदम बांलाः। थ्व नेवाः झी नेपाल भाषाया कलाकारिता क्षेत्र चाहिँ भचा गुम्से जू, मतलब क्वचे जू थें जुयाच्वं, भतिचा जक कलाकार अथे जुयाच्वं, तर आः न्हू चाहिँ जेन्ट्स नं लेडिज नं यक्व वयाच्वं दु। व ला उकिया मतलब चाहिँ स्पेस बढे जुल धाइमाल का। झी नेपाल भाषाया कलाकारिता क्षेत्र स्पेस बढे जुया ला वःगु खः, अय्‌जुया चाहिँ जि एकदम खुसी ताः, एकदम लय्‌ताः थुकियात चाहिँ फुक्कसित स्वागत नं यायेत जि। सम्मान छु हिसाबं सम्मान धाइ झीसं? अब व्यक्तिगत खँल्हाय् हिसाबं सम्मान धाइ ला, अब चाहिँ पुरस्कृत याना चाहिँ अवार्ड याना सम्मान धाइ ला। जिं स्वयेबलय् खँल्हाय् हिसाबं व्यवहार हिसाबं ला सम्मान ला दुथें नं च्वं। तर सायद अब चाहिँ प्रोग्राम बांलाःपिन्त चाहिँ पुरस्कार बिउ प्रोग्राम चाहिँ अथे चाहिँ भतिचा कम जू जुया चाहिँ मिडियाखे वयु सम्मान चाहिँ भतिचा कम चाहिँ धायेमाः थें च्वं। परिवर्तन न्हाचः धाइथें तुं परिवर्तन यक्व जू, अप्वः नं मजू, एकदम थाकु हे खः। जि छेँय् वनाः चाहिँ न्हापा थें रेस्ट याये मरु। आः जि रेस्ट नं याये मरु, जि बाबु दु, बाबु नापं च्वनेमाल। तर चाहिँ जि मां दु छेँय्, जि बा दु, इमिसं चाहिँ जि बाबु एकदम बांलाक स्वयादीगु दु। जि चाहिँ, जिगु जब नं दु, उकी चाहिँ कलाकारिता क्षेत्रय् नं वयाच्वंगु दु। जितः चाहिँ भचा थाकु, तर पिने जुइबलय् जि छेँय् बाबु दु धाये ल्वःमनी, छकः निकः चाहिँ जि बाबु दु धाये ल्वःमनी, जि न्हापा थें तुं मस्त थें तुं चाहिँ प्याखं लुयाः अथे जुयाच्वंनिसें यु। तर छेँय् वनाः चाहिँ भचा जिम्मेवारी फिल जू। छेँय् वनाः जक भचा खः, तर पिने जुइबलय् चाहिँ जितः अप्वः चाहिँ अथे फरक जू थें मच्वं। जि आः मचाय् मां जुये धुंकाः स्वपु प्यपु ति याये धुन, तीन चारवटा चाहिँ याये धुन। जितः भचा डिफरेन्ट फिल जू ला ज्ञानपु स्टाइल हे खः। उकी चाहिँ थ्व जिगु जक मखु, जिं स्वयेबलय् चाहिँ थ्व नेपाल भाषा क्षेत्रके छम्ह चाहिँ लेडिज इन्सपेक्टर जुया, मिस्त चाहिँ इन्सपेक्टर जुया, इम्पोर्टेन्ट रोलके चाहिँ सायद थ्व चाहिँ छुट्टै हे जुइ, अय्‌जुया चाहिँ जि उकिया लागि चाहिँ एकदम छुट्टै फिल जुयाच्वंगु दु। अब ग्वःम्हस्यां स्वःपिन्सं चाहिँ जितः पिने म्हसी मखु, तर इन्सपेक्टर रूपय् चाहिँ एकदम लो नं धाइ दु। अय्‌जुया व चाहिँ भचा डिफरेन्ट लगे जूलिं जिगु अनुभव नं ज्ञानपुर स्टाइलय् चाहिँ एकदम बांलाइ धाये। सुटिङबलय् आः व ज्ञानपुर स्टाइलय् खे, जि चाहिँ उले चाहिँ हरिमान दाइ व रुमन दाइ चाहिँ होल्डर जुया दु खः। अले उले चाहिँ जि इमित दाइ निखिसित चाहिँ अन अथे न्यासि वनाच्वना सुटिङया क्रमय् मेपिसं चाहिँ धात्थें इन्सपेक्टर हिन्तान छु जिमित। धात्थें इन्सपेक्टर हिन्तान स्वयाच्वन, स्वयाच्वन। अले हरिमान दाइ खने, हरिमान दाइ भचा पपुलर जु। अनि वय्‌कः खने धुंकाः चाहिँ ए सुटिङ का जुयाच्वं धयाः लिपा चाहिँ रियलाइज याना। अबलय् न्हापा चाहिँ धात्थें इन्सपेक्टर हिन्तिन छु, व चाहिँ एकदम जि रिमेम्बर सम्झे जु व चाहिँ। दकले न्हापा ला जिं स्वयेबलय् चाहिँ थ्व संकिपा दय्‌केगु टिम चाहिँ मेकरया टिम नं बांलाये माल। उकी चाहिँ फुक्कं स्क्रिप्ट खँ कयाः, क्यामेराम्यान खँ कयाः, डाइरेक्टर, प्रोड्युसर सिं कयाः चाहिँ एकदम स्पोर्ट बोय तक नं फुक्कं चाहिँ एकदम टिम बांलाये माः, छगू चाहिँ टिम जुयेमाः धायेथें च्वं। उकी लिपा चाहिँ कलाकार, उकी दुथ्याःपिं कलाकारत चाहिँ छाने यानाः भचा चाहिँ फिल्ड छाने यानाः, बांलाःपिं छाने यानाः कायेमाः धायेथें च्वं। अले उकिया साथसाथै वर्कसप यानाः थौंकन्हय् वर्कसप यानाः भचा प्र्याक्टिस यानाः रोलखे डुबे यानाः यायेमाः धायेथें नं च्वं। अले जिं स्वयेबलय् कलाकारत नं आः थ्व इन्ट्रेस्टया लागि, सर्टेन टाइमया लागि, जि छगू याये, याना स्वये, स्वये ज्यूसा याये, मज्यूसा याये, अथे यानाः कलाकार मखु कि, जिं स्वयेबलय् कलाकारपिन्त नं मखु, जि चाहिँ थुकी डुबे यानाः याये, लिपा थ्यंक चाहिँ कन्टिन्यू याये, जि मसःसा सय्‌का काये। अथे यानाः चाहिँ जि कन्टिन्यू याये धाये, कलाकारिता क्षेत्रखे चाहिँ लागि परे जुयाः चाहिँ कलाकारत नं वयेमाः धायेथें च्वं जिं स्वयेबलय्। अले उकी हिसाबं आः व फिल्म जक दय्‌काः नं मजिल, फिल्म चले जुये माल। फिल्म चले जूसा ला लिपा लिपा नं दय्‌कीपिन्त चाहिँ हाकनं हाकनं दय्‌केगु चाहिँ हौसला प्रदान जुइ। अय्‌जुया चाहिँ दर्शकपिन्त, स्पेसली चाहिँ झी थ्व नेपाल भाषा संकिपा जुया चाहिँ झी नेवाःपिसं हे जक स्वइ थ्व फिल्म। अय्‌जुया चाहिँ झी नेवाःपिं फुक्कं चाहिँ हलय् तक वनाः व फिल्मयात स्वयाः फिल्म दय्‌कीपिन्त, म्हितीपिन्त चाहिँ हौसला प्रदान यानादी धयागु चाहिँ जिं नं व नं इनाप यानाच्वना। अले उकिं यानाः जक छगू फिल्म बांलाक बने जुइ। आः जिं स्वयेबलय् थ्व भचा चेन्ज नं जूगु दु। जिं स्वयेबलय् थौंकन्हय् चाहिँ व मेकिङ खँ कयाः दर्शकपिन्त भचा इन्ट्रेस्ट नं अप्वः जू थें च्वं। अय्‌जुया चाहिँ जिं न्यने अनुसार चाहिँ आः थ्व हालसालय् नं 10गू 15गू फिल्म दय्‌केगु चाहिँ घोषणा याःगु दु धयाः जिं न्यनागु दु। एकदम जि लय्‌ताः उकिया लागि चाहिँ नेपाल भाषा फिल्म नं आः चाहिँ प्रगति जुयाच्वंगु दु धयाः। झीगु संस्कृति, झीगु तजिलजि, झी नेवाःपिं चाहिँ संस्कृति झीसं हे म्वाकेगु खः, झीसं हे थुकियात कने थ्यंक लिपा थ्यंक कन्टिन्यू याःगु खः। अय्‌जुया झीसं थ्व नेपाल भाषा फिल्म मस्वःसा, झीसं नेपाल भाषा म्युजिक भिडियो मदय्‌कसा, मस्वःसा सुनं स्वइ, सुनं याइ? अय्‌जुया चाहिँ झी हे फुक्कं थः जुया छगू चाहिँ ग्रुप जुया, मिले जुया, झी नेवाःपिं फुक्कं मिले जुया चाहिँ झीगु थ्व संकिपायात स्वयाः माया यानादिसँ। जिं जक मखु, फुक्कं हे जो गुम्हं चाहिँ थ्व कलाकारिता क्षेत्रखे जुयाच्वंगु दु, इमिसं फुक्कसिनं एकदमै मेहनत याःगु दु। व मेहनत याःगु लागिंसां, व मेहनत जक स्वयेगु लागिंसां छिपिं चाहिँ हल तक वयाः नेपाल भाषा संकिपा स्वयादिसँ, माया यानादिसँ। एकदमै माः, थुकी ला क्वेसन हे मरु, मेगु सोचे याःगु ला एकदम माः। छु जुयाच्वंगु दु, संकिपा गथे चाहिँ दय्‌काच्वंगु दु, कलाकारपिन्त छु यानाच्वंगु दु, थ्व चाहिँ गय् यानाः चाहिँ दय्‌काच्वंगु दु धयाः फुक्कं इन्फर्मेसन थःगु प्रोग्राम खँ ला ब्यू खः। आः थ्व फिल्म स्वये ला फिल्म जक स्वयेगु खः, गय् यानाः दय्‌कूगु, उकियात गथे छु दुःख जुल, छु मेहनत यायेमाल धयाः ला मनूतय्‌सं सी मखु। अय्‌जुया संकिपा दय्‌केगुया बारे, बिहाइन्ड the scene धायेमाल, व फुक्कं सीकेया लागि चाहिँ थन प्रोग्राम चाहिँ एकदमै माः धइगु जिगु नं बिचार दु। थ्व प्रोग्राम चाहिँ छगू जक मखु, निगू जक मखु, यक्व चाहिँ दय्‌का वनेमाः। छितः नं यक्व यक्व सुभाय्। जि मनय् दुनेया खँ चाहिँ थन पख्या खान। जि चाहिँ, जिगु मनय् नं छु व संकिपाया लागि जुयाच्वंगु दु, व धयाः थन प्लेटफर्म बियादिल। उकिया लागि थ्व च्यानलयात, थ्व प्रोग्रामयात यक्व यक्व सुभाय्।